संगवारी हो, जय जोहार। मैं आप मन के डोमन निषाद डेविल अउ संझा के बेरा म आप जम्मो झन के स्वागत हे। संगवारी हो, संझा के बेरा म हमर छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति हे, धरोहर हे, चिन्हारी हे, खान पान हे, अइसन नंदावत हे तेन जिनिस ला सुग्घर खास पहुना के साथ में आप मन के बीच म परोसे के बूता करथन। इही बीच में आज हमर बीच म खास पहुना हे अउ खास पहुना के बारे म जानबो अउ साथ-साथ आज के जेन विषय हे संगवारी हो, विषय के बारे म सुग्घर गोठ बात करबो। तो आप मन के हमर संझा के बेरा म आप मन के बहुत बहुत हार्दिक स्वागत हे, अभिनंदन हे। तो बिल्कुल आप मन के रहना अउ का काम बूता करथव, बिल्कुल हमर संझा के बेरा म बताओ। मैं अश्वनी कुमार दिवाकर, मोहना मोर नाम हे। हाँ, हाँ। और मोर गांव के पता हे ग्राम चंदनू, पोस्ट चंदनू, थाना चंदनू, तहसील जिला बेमेतरा, छत्तीसगढ़ के रहने वाला हूँ मैं। तो संगवारी हो, सुग्घर हमार बीच म बढ़िया ढंग से बताइस हे। तो आप मन से हमन जानना चाहबो कि आप मन कइसे ए कला के क्षेत्र में, आप मन साहित्य के क्षेत्र में भी हव, अउ आप मन के बारे म सुनेन कि आप मन ह हमेशा शिक्षाप्रद ही गाना छत्तीसगढ़ी में होवय चाहे हिंदी में होवय, ज़्यादातर आप मन ह छत्तीसगढ़ी के लिए ही ज़्यादातर आप मन ह गाना वाना गाए हव। तो आप मन से वो जानना चाहबो कि आप मन के का काम बूता हे आप मन के दैनिक जीवन में? मैं तो एक किसान आदमी हूँ, कृषि कार्य चलथे मोर, और समय मिल जथे तो दे साहित्य कला हे, वो ओकर से मैं जुड़े हुए हूँ। और टाइम निकाल के कहीं भी कार्यक्रम होथे तो वहाँ जा करके जरूर मैं अपन समय देता हूँ। और कुछ मोर बनत हे जो भी है, वो जरूर प्रस्तुत करता हूँ मैं जा करके। हाँ, आप मन के बीच ये छत्तीसगढ़ी गीत प्रस्तुत करत हूँ मैं। हाँ, हाँ। काहे छत्तीसगढ़ महतारी एक अलग पहचान है। हाँ। और एकर कोरा में बहुत से ऐसे खनिज पदार्थ है और हमन ला बहुत सुख सुविधा भी प्राप्त होथे। यही ला लेके मैं ये गीत के रचना करे हूँ। हाँ। तो लेवाओ, सुनाओ एक गीत। मोर छत्तीसगढ़ के कोरा म संगी रंग रंग के खदान, मोर छत्तीसगढ़ के कोरा म संगी रंग रंग के खदान। एकर महिमा ला कतेक बखानो, एकर महिमा ला कतेक बखानो, ए हा हवय महान। मोर छत्तीसगढ़ के कोरा म संगी रंग रंग के खदान। कोरबा बालको म कोइला निकलथे, देवभोग म हीरा। कोरबा बालको म कोइला निकलथे, देवभोग म हीरा। छत्तीसगढ़ बर मया हवय जी, अड़बड़ हवय पीरा। छत्तीसगढ़ बर मया हवय गा, अड़बड़ हवय पीरा। इहाँ के समान बाहर जाथे, इहाँ के समान बाहर जाथे, अरे इही एकरो शान। मोर छत्तीसगढ़ के कोरा म संगी रंग रंग के खदान, मोर छत्तीसगढ़ के कोरा म भैया रंग रंग के खदान। बिजली घलो पैदा होथे, सबला देथे अंजोर। बिजली घलो पैदा होथे, सबला देथे अंजोर। चारों दिशा मा सुघर के एकर होथे शोर। चारों दिशा मा एकर जी सुघर होथे शोर। लोहा के कारखाना हे इहाँ, लोहा के कारखाना हे इहाँ, भिलाई जेकर जान। मोर छत्तीसगढ़ के कोरा म संगी रंग रंग के खदान। धमतरी म गंगरेल बांध हवय जी, लोरमी तीर हवय खुड़िया। धमतरी म गंगरेल बांध हवय गा, लोरमी तीर हवय खुड़िया। बांगो बांध भी हवय संगी, पानी पुरोथे बढ़िया। बांगो बांध भी हवय भैया, पानी पुरोथे बढ़िया। एकर मान ला गिरन देवन, एकर मान ला गिरन देवन, मन मा अपन ठान। मोर छत्तीसगढ़ के कोरा म संगी रंग रंग के खदान। आखिरी में मैं कहना चाहता हूँ, जुर मिल के सब रहिबो भैया, नइ होवन हम कुंता। जुर मिल के हम रहिबो संगी, नइ होवन हम कुंता। एक दूसर के सहयोग करबो, बना के रखबो सुनता। अश्वनी दिवाकर इही ल कहिथे, अश्वनी दिवाकर सिरतोन कहिथे, कहना ला तैं मान। मोर छत्तीसगढ़ के कोरा म भैया, रंग रंग के खदान, भैया, रंग रंग के खदान। वाह, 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 बहुत बढ़िया संगवारी हो, बड़ सुग्घर से अश्वनी कुमार दिवाकर जी हा अपन बोली भाखा म छत्तीसगढ़ महतारी के कोरा म खनिज हो, चाहे वो लाइट होवय, चाहे बिजली के उत्पत्ति होवय, तेन ला बढ़िया ढंग से अपन गाना के माध्यम से आप मन के बीच म परोसे के बूता करिस हे। अउ बड़ सुग्घर ले संगवारी हो, मन तो गदगद ले होगे। अउ आपो मन ला अच्छा लगिस होही संगवारी हो। त संगवारी हो, अभी तो बढ़िया बढ़िया सुग्घर गोठ बात कर, आप मन ला मैं बार बार कहना चाहत हूँ संगवारी हो, आप मन हमर वीडियो ला आखिरी होवत ले, सिरावत ले आप मन देखा। त संगवारी हो, आप मन ला मैं बता देत हूँ, आज के विषय रहा संगवारी हो, सुग्घर गुत्तुर बोली। त संगवारी हो, आज सुग्घर गोठ बात करबो गुत्तुर बोली के बारे म। त जइसे कि आप मन से जानना चाहबो कि हमर छत्तीसगढ़ी म बोली भाखा के बारे म तो आप मन जानबे करत हव, कइसे टाइप लगथे आप मन ला कि छत्तीसगढ़ी म गोठियाना, छत्तीसगढ़ी म कुछु गाना गाबो, त कइसे टाइप लगथे आप मन ला? छत्तीसगढ़ी म बोले से, गीत गाए से बहुत ही आनंद आथे। छत्तीसगढ़ी बोली भाखा में एक अलग आनंद हे, हाँ, हाँ। जो कोई भी व्यक्ति हो, हाँ, हाँ। है ना, ओकर दिल ला झकझोर के रख देथे। बड़ा गुरतुर रथे। हाँ, हाँ। जो छत्तीसगढ़ी बोली हे तेन ह बहुत ही बढ़िया लगथे। का हे, छत्तीसगढ़ में तो रंग रंग के तिहार हे अउ बड़ा सुंदर भी लगथे। एमा एक हे हरेली तिहार। तो हरेली तिहार खासकर एक किसान संगवारी मन के त्योहार हे। तो वही सब किसानी के औजार के पूजा करे जाथे अउ बड़ा सुंदर ढंग से ये त्योहार ले प्रकार से मनाए जाथे। तो जैसे कि दिवाकर जी, आप मन बढ़िया सुग्घर गुत्तुर बोली म बताए हव, तो आप मन ला हरेली गीत भी आवत होही, तो हाँ। ओला बिल्कुल आप मन हमार संझा के बेरा देखिया संगवारी मन ला थोड़ा बहुत सुनाओ भाई। एक ये रचना है हरेली त्योहार के उपलक्ष्य में। आगे आगे हरेली तिहार मन भावन लागे ना, आगे आगे हरेली तिहार मन भावन लागे ना। धरती हा हरियागे, धरती हा हरियागे, बड़ सुहावन लागे ना। आगे आगे हरेली तिहार मन भावन लागे ना। गिर गे पानी, होगे हरियाली, खुश होगे किसान, संगी खुश होगे किसान। गाय गरुआ ला लोंदी खवाइन गेहूं के पिसान, गाय गरुआ ला लोंदी खवाइन गेहूं के पिसान। टेरेर टेरेर बेंगचा बेंगची नरियाए, टेरेर टेरेर बेंगचा बेंगची नरियाए, मन लुभावन लागे ना। आगे आगे हरेली तिहार, मन भावन लागे ना। नांगर जुवाड़ी हंसिया टंगिया ला, सबो किसान मन धोए, संगी सबो किसान मन धोए। रंग रंग के पकवान बनाए, पूड़ी रोटी घलो पोए। रंग रंग के पकवान बनाए, पूड़ी रोटी घलो पोए। त्योहार के दिन हाँ, हाँ। बड़ा सुंदर अपन पूरा परिवार मिल करके हाँ। अउ अड़ोस पड़ोस के आदमी ला एक दूसर से नेवता दे करके अपन घर में ला करके खाना पीना खिलाथे। ये हे छत्तीसगढ़ के त्योहार। त्योहार। एक रिश्ती कहात हव, हाँ। जुर मिले के सबो भोजन पाए, मन तनतनावन लागे ना। आगे आगे हरेली तिहार, मन भावन लागे ना। आगे आगे हरेली तिहार, मन भावन लागे ना। 12 महीना मा एक दिन आथे हरेली तिहार, संगी आथे हरेली तिहार। सुनता लगा के रहिबो संगी, नइ मानन हम हार। अश्वनी दिवाकर ह कहिथे संगी, खुशी मा नाच नचावन लागे ना। आगे आगे हरेली तिहार, मन भावन लागे ना। आगे आगे हरेली तिहार, मन भावन लागे ना, मन भावन लागे ना। बहुत सुग्घर गुरु दिवाकर जी। संगवारी हो, बड़ सुग्घर से मन ह तो गदगद ले होगे, अउ बड़ सुग्घर स्वर से आप मन ह बढ़िया छत्तीसगढ़ के प्रथम तिहार हरेली के बारे म सुग्घर ढंग से गाना सुनाए हो। तो जैसे कि दिवाकर जी, आप मन तो जानबे करत हव, हमर छत्तीसगढ़ के जो गुरतुर बोली हे, तो अइसन जैसे कि अभी के समय म हमर जेन छत्तीसगढ़ के जेन संस्कृति हे, धरोहर हे, चिन्हारी हे, खान पान हे, पहनावा हे, साथ साथ हमर छत्तीसगढ़ के जम्मो प्रकार के विधा के जेन हे, चाहे संगीत के हो, चाहे नाचा गम्मत के हो, चाहे पंथी हो, चाहे कोई भी प्रकार के विधा हो, ये जम्मो प्रकार के हमार जेन संस्कृति धरोहर में हे, तो एखर बारे में आप मन के आने वाला जेन पीढ़ी हे, ओमन ला का कहना चाहत हो आप मन? का हे, अभी देखे जाए तो अभी के समय में स्थिति अभी ऐसे हे कि जो संस्कार होना चाहिए लोग लइका में, युवा पीढ़ी में, वो थोड़ा कम नजर आवत हे। और अभी का हे, जब हम अपन लोग लइका ला पढ़ाबो लिखाबो, शिक्षित बनाबो और खुद शिक्षित बनबो, जब हम खुद शिक्षित बनबो माँ बाप ह, त ओ संस्कार का होथे, ओला हमला ही सिखाना हे। हाँ, हाँ। लोग लइका ला, तबे ओह जान पाही, तबे सीख पाही। लेकिन ओकर से पहिली का हे कि हमला जाने ला लगही, सीखे ला लगही। तो एला सुधारे खातिर बर मैं एक ठो रचना करे हूँ, लेवव आप मन के बीच ये गीत प्रस्तुत हे। संस्कारवान बनाना हे संगी, संस्कारवान बनाना हे, संस्कारवान बनाना हे भैया, संस्कारवान बनाना हे। लोग लइका ला पढ़ा लिखा के, लोग लइका ला पढ़ा लिखा के चेतना ला जगाना हे। संस्कारवान बनाना हे भैया, संस्कारवान बनाना हे। लड़का लड़की ला पढ़ा लिखा के आगू हम बढ़ाबो संगी, आगू हम बढ़ाबो। अच्छा शिक्षा दिला के संगी डॉक्टर इंजीनियर बनाबो। लड़का लड़की ला पढ़ा लिखा के आगू हम बढ़ाबो भैया, आगू हम बढ़ाबो। अच्छा शिक्षा दिला के संगी डॉक्टर इंजीनियर बनाबो। उच्च शिक्षा दिला के भैया, उच्च शिक्षा दिला के संगी शिक्षित परिवार कहलाना हे। संस्कारवान बनाना हे संगी, संस्कारवान बनाना हे। किसम किसम के डिग्री करवाबो, लायक सबला बनाना हे भैया, लायक सबला बनाना हे। जब तक जान हे शरीर म संगी, मंजिल तक पहुँचाना हे। जब तक जान हे शरीर म संगी, मंजिल तक पहुँचाना हे। छोटे बड़े के सम्मान करे बर, छोटे बड़े के सम्मान करे बर सब झन ला बताना हे। संस्कारवान बनाना हे संगी, संस्कारवान बनाना हे। बाबू नोनी ला एके मानव, बराबर के पढ़ाबो। गांव गांव अउ शहर शहर मा शिक्षा के जोत जलाबो। अश्वनी दिवाकर के यही हे कहना, अश्वनी दिवाकर के यही हे कहना, आपस मा भाईचारा बनाना हे। संस्कारवान बनाना हे संगी, संस्कारवान बनाना हे। संस्कारवान बनाना हे भैया, संस्कारवान बनाना हे। वाह वाह, बहुत अच्छा दिवाकर जी। संगवारी हो, दिवाकर जी हा बड़ सुग्घर से अपन गाना के माध्यम से लोगन ला बढ़िया ढंग से बात कहत हे। तो दिवाकर जी, आप मन बताहू, खेती किसानी आप मन तो करबे करथव। हाँ। अउ जैसे कि एक विशेष पहचान हे, हाँ, हमर छत्तीसगढ़ म खेती किसानी के। पहिली के समय में गाड़ा बइला रहिस हे, हाँ। बइला गाड़ी अभी भी हे। अउ कुछ कुछ परिवर्तन होवत हे तो धीरे धीरे अब नंदावत जात हे, लेकिन कुछ कुछ सियान मन ह वो अभी भी सरेख के रखे हे। अउ कहे जाए एक विशेष स्थान हे तुतारी। तुतारी के बारे में थोड़ा बहुत बतातेव आप मन ह। अब तुतारी का पतला साइज के जो हे बांस के डंडा, ओला लेके ले आना अपन। अउ का हे, कोई भी रस्सी से, जेला कोर्रा भी बोले जाथे, वो डंडा में ऐसे बांध करके कोर्रा बनाए जाथे। एक अउ हे कि चामटी बोलथे, अउ ओकर बाद में एक साइड तो वो कोर्रा हो गया, अउ नीचे साइड में इरता बोलथे, इरता, जो मिट्टी काटे के काम आथे। काम आथे। तो जब अपन हल चलाथन, नांगर चलाथन, तो ओमे मिट्टी मतलब चढ़ जाथे नांगर में, तो वो मिट्टी ला निकाले के लिए इरता के उपयोग होथे। तो ये तुतारी जो हे, दोनों प्रकार से उपयोग हे, अपन जानवर ला खेदे के भी, है ना, अउ ये तरफ मिट्टी ला निकाले के भी। संगवारी हो, हमारे बीच में हे अश्वनी कुमार दिवाकर जी मोहना, जेन ह आप मन ला किसानी के ऊपर सुघर ढंग से गीत सुनाने वाला हे। एक नायक अउ एक नायिका हे। हाँ। जब खेती बाड़ी करे बर गिस, तो ढेरियावय गा। हाँ, हाँ। अरे भई गे, अभी नहीं जाऊं, ऐसे कहा हे। हाँ। तब अपन पति ला का कहत हे, हाँ। ये गीत के माध्यम से सुनो। हाँ। चेत चेत नइये तोला घर के, जोड़ी चेत नइये तोला घर के, चेत नइये तोला घर के, जोड़ी चेत नइये तोला घर के। ए दे दिन ह आगे किसानी के, जोड़ी चेत नइये तोला घर के। ए दे दिन ह आगे किसानी के, जोड़ी चेत नइये तोला घर के। मोरे गोठ ला तैं ह सुन ले, मैं ह कहत हवं तेला गुन ले। मोरे गोठ ला तैं ह सुन ले, मैं ह कहत हवं तेला गुन ले। ए दे दिन ह आगे किसानी के, जोड़ी चेत नइये तोला घर के। घेरी बेरी तोला कहत हंव जोड़ी, चल ना खंती कोड़े ला जाबो। खेत घलो परिया पर जाही बइहा, जिनगी ला कइसे चलाबो। खेत घलो परिया पर जाही जोड़ी, कइसे के जिनगी चलाबो। घेरी बेरी तोला कहत हंव जोड़ी, चल ना खंती कोड़े ला जाबो। खेत घलो परिया पर जाही जोड़ी, कइसे के जिनगी चलाबो। नान नान लइका हे घर मा खवइया, नान नान लइका हे घर मा खवइया, झन मान बात ला दूसर के। ए दे दिन ह आगे किसानी के, जोड़ी चेत नइये तोला घर के। ले जा तैं बइला लेके जोड़ी, जाके किरवई बजार। किसानी घलो हमर हो जातिस जोड़ी, चल जातिस जिनगी हमार। किसानी घलो हमर हो जातिस बइहा, चल जातिस जिनगी हमार। ले जा तैं बइला लेके जोड़ी, जाके किरवई बजार। किसानी घलो हमर हो जाही जोड़ी, चल जातिस जिनगी हमार। अभी तोला बने लागथे बइहा, अभी तोला बने लागथे जोड़ी, पाछू कोसबे तैं काकर के। ए दे दिन ह आगे किसानी के, जोड़ी चेत नइये तोला घर के। दूनों झन मिलके खेती कमाबो, परबो धरती दाई के पाँव ला। जिनगी भर हम सुघर खाबो कमाबो, सरग बनाबो ये गाँव ला। जिनगी भर हम सुघर खाबो कमाबो, सरग बनाबो ये गाँव ला। दूनों झन मिलके खेती कमाबो, परबो धरती दाई के पाँव ला। जिनगी भर हम सुघर खाबो कमाबो, सरग बनाबो ये गाँव ला। सरजू प्रसाद सिरतोन कहिथे जोड़ी, सरजू प्रसाद सिरतोन कहिथे जोड़ी, नइये ठिकाना ये तन के। ए दे दिन ह आगे किसानी के बइहा, चेत नइये तोला घर के, बइहा चेत नइये तोला घर के, बइहा चेत नइये तोला घर के।